Hello guys, welcome back to my channel. আজিৰ ভিডিঅ'ত আমি ধুনীয়া এটা কনসেপ্ট শিকিম মেথছৰ সেয়া হ'ল সিম্পল ইন্টাৰেষ্ট। বহুত ধুনীয়াকৈ আমি কনসেপ্ট শিকিম য'ত জিৰোৰ পৰা তোমালোক গ্যাৰান্টি লাহে লাহে হিৰো বনাম সিম্পল ইন্টাৰেষ্টত। ইয়াত আমি ৰাখিম ফৰ্মুলা, এক্সাম্পলছ এণ্ড কুৱেশ্যনছ, শৰ্টকাটছ। আজি এটাও মেথছতো মই নেদেখাওঁ, কনসেপ্ট শিকি শিকি তাৰ পিছত ধুনীয়াকৈ আমি যাম ক'ত শৰ্টকাটছত। ওকে, তো ভিডিঅ'টো ষ্টাৰ্ট কৰোঁ। আজিৰ ভিডিঅ'টো আগৰ নিচিনাকৈ অসমীয়া আৰু হিন্দী মাধ্যমত মিলাই থাকিব। হল চাবা, সিম্পল ইন্টাৰেষ্ট হয় কি? সিম্পল ইন্টাৰেষ্ট SI, সিম্পল ইন্টাৰেষ্ট। তাক সলভ কৰিব হলে ফাৰ্ষ্টত আমি চাব লাগিব ইয়াৰ ফৰ্মুলাটো কি হয়। ইয়াৰ ফৰ্মুলাটো আছে P R N T, মানে গোটেইকেইটা পূৰণ ডিভাইডেড বাই 100। ইয়াত P মানে কি বুজাই আছো? P মানে হল প্ৰিন্সিপাল, মূলধন। R মানে হব রেট অফ ইন্টারেস্ট, সুতৰ হাৰ। T মানে হল টাইম, সময়, কিমান সময়ৰ কাৰণে। SI মানে হল সিম্পল ইন্টারেস্ট, হল। ইয়াত আৰু এটা কথা আহে A for A মানে কি? A মানে এমাউন্ট, মিশ্ৰ ধন, এমাউন্ট। এমাউন্টৰ এটা ফৰ্মুলা ইয়াত মনত থাকিবা। এমাউন্ট ক'ৰ পৰা আহে? এমাউন্ট আহে প্ৰিন্সিপাল प्लस सिंपल इंटरेस्ट जोग हो। समझ में आ रहा है? सिंपल इंटरेस्ट हम लोग कैसे करेंगे? पहला हो गया सिंपल इंटरेस्ट का फॉर्मूला SI। वो क्या क्या होता है? SI इज इक्वल टू PRT डिवाइडेड बाय 100। P फॉर प्रिंसिपल, R फॉर रेट ऑफ इंटरेस्ट, T फॉर टाइम। SI मतलब जो सिंपल इंटरेस्ट का अमाउंट होगा वो। अमाउंट मतलब क्या है? प्रिंसिपल प्लस SI दोनों मिलकर होता है, और A फॉर अमाउंट। मतलब पकड़ लो, आप किसी को 100 रुपया उधार में दे रहे हो। काक तुमी 10 टका ধাৰ দিছা, কৈছা 100 টকা ধাৰলৈ দি আছা, কৈছা যে মোক 5% ইন্টারেস্ট লাগিব PA মানে পার এনাম, পার এনাম। पर एनम माने बसरत, एक साल में 5% का इंटरेस्ट मेरे को चाहिए। हो गया? तुम पकड़ लो, किसी को उधार दे रहे हो 100 रुपया, कारोबार तुम 100 टका ধাৰ দি আছা, 5% इंटरेस्ट पर एनम, কিমান সময়ৰ কাৰণে? 1 ইয়াৰৰ কাৰণে। হল? এইটো যে 100 টকা ধাৰলৈ দিছা, ये जो 100 रुपया तुमने उधार दियो, इसको बोलेगा P, ताक कोৱা হ'ব प्रिंसिपल। 5% जो रेट ऑफ इंटरेस्ट दिया हुआ है उसको बोलेगा क्या? R, रेट ऑफ इंटरेस्ट, तक R বুলি কোৱা হ'ব। পাৰ এনাম मतलब বছৰত, আৰু 1 ইয়াৰ मतलब এটো কি হল? এটো হল তোমাৰ টাইম, কিমান সময়ৰ কাৰণে দিয়া হৈ আছা। এতিয়া যেতিয়া সুধিব তাৰ সিম্পল ইন্টারেস্ট উলিওৱা, কিমান হ'ব? সিম্পল ইন্টারেস্ট আমি ফৰ্মুলা মতে উলিয়াও, SI simple interest is equal to PRT divided by 100। ইফালে আহোঁ, SI উলিয়াব গৈ আছো, SI। ওকে, P কিমান টকা দি আছো? আমাৰ মূলধন 100 টকা দিছে ধাৰলৈ। R কিমান পাৰ্চেন্ট? 5% কে। কিমান সময়ৰ কাৰণে? 1 বছৰৰ কাৰণে, ডিভাইডেড বাই 100। 100 কেনসেল, 5 1 যা 5, 5 গুণ 5, মানে 5 টকা তোমাৰ SI হ'ব। সিম্পল ইন্টারেস্ট, তুমি ইন্টারেস্ট ভৰিব লাগিব 5 টকা। होते मूल्य যেতিয়া ভৰাবা, घुराबो লাগিব, प्रिंसिपल और इंटरेस्ट मिला के 1 साल बाद तुमको जब वो पैसा लौटाएगा, वो कितना होगा? वो होगा तुम्हारा अमाउंट, वो होगा तुम्हारा अमाउंट। मतलब जो प्रिंसिपल था और जो इंटरेस्ट तुम्हारा बना 1 साल में, वो है, प्रिंसिपल कितना था? 100 रुपया, 1 साल में इंटरेस्ट हुआ ₹5 और कुल बन के हुआ 105। এই 105 টকা যে হল, এইটো তোমাক সি ঘূৰাই দিব 1 বছৰত। ইয়াক কোৱা হ'ব এমাউন্ট। প্ৰিন্সিপাল আগৰ আছিলে 100, ইন্টারেস্ট 5। বুজি পাইছা কনসেপ্ট কি? সিম্পল ইন্টারেস্ট। কোনোবা কাৰোবাক ধাৰলৈ দিব, কোনোবা বেংকৰ পৰা লোন ল'ব,
हेतु सिस्टेमत माने एटु चैप्टार हबो बुझी पाइसा আৰু এবাৰ ৰিপিট কৰো কনসেপ্ট सिंपल इंटरेस्ट केनेको হয় SI P into R into T divided by 100 হল এটু ফর্মুলাৰ পৰা যিকোনো তিনটা যদি SI এর ভ্যালু দিয়া থাকে যদি P এর ভ্যালু দিয়া থাকে R ভ্যালু দিয়া থাকে T যদি উলিয়াব দিয়ে আমি উলিয়াব পাৰিম SI P R T ইয়াৰে যিকোনো তিনিটা ভ্যালু দিয়া হৈ থাকিলে আমি बाकी যেটো ভ্যালু থাকিব তার উলিয়াব পাৰিম समझ में आया इन तीनों में से चारों में से SI P R T चारों में से किसी तीनों का अगर वैल्यू दिया हुआ रहता है तो हम 4 नंबर का वैल्यू निकाल सकेंगे ठीक है ये SI का मेन फॉर्मूला हो गया और अमाउंट का जो रह गया था क्या अमाउंट मतलब प्रिंसिपल प्लस सिंपल इंटरेस्ट का जो वैल्यू है वो समझ में आ रहा है ठीक है और एक एग्जांपल लेता हूं पकड़ लो आप किसी को 10,000 रुपया उधार में दिए हो 5 साल के लिए 10% इंटरेस्ट तो निकालो तो आपका एसआई सिंपल इंटरेस्ट कितना होगा सिंपल सा फॉर्मूला सिंपल इंटरेस्ट कैसे निकालोगे P इंटू आर इंटू टी डिवाइडेड बाय 100 फिर 100 नीचे P कितना हो गया 10,000 2000 टका R सॉरी एटू पूरण R किमान 10% पूरण किमान बছৰৰ কাৰণে टाइम 5 अभी क्या करेंगे डबल जीरो कैंसिल करेंगे ऊपर रह गया क्या 100 इंटू 10 इंटू 5 कितना होगा 5 के साथ 3 जीरो 5000 होगा तुम्हारा SI हो गया 5000 होगा तुम्हारा SI ऐसा हो गया 5000 अगर अभी तुमको इसको रिटर्न करेगा कोई मतलब उधार अगर दे रहे हो 10,000 अगर तुमको रिटर्न करना वो देगा तो अमाउंट देगा क्योंकि इसमें तुमको प्रिंसिपल पे देगा जो लिया हुआ है उधार में साथ में 5 साल का इंटरेस्ट भी देगा तो दोनों मिला के अमाउंट तुमको घुमाएगा कितना 10,000 प्लस 5,000 किमान होबगे 15,000 एटू होबो तुम्हार टोटल अमाउंट घुराबो बुझी पाइसा ধৰিব পাৰিছা নহয় ओके नेक्स्ट एटा हमें क्वेश्चन जाऊं छोटो मोटो सा क्वेश्चन एकदम छोटो मोटो सा क्वेश्चन है जो एसएससी सीजीएल तो 2023 का पहला शिफ्ट में आया हुआ क्वेश्चन है देखो ये जो छोटो मोटो सा क्वेश्चन है बेसिक कॉन्सेप्ट के ऊपर है आराम से आंख में से आंख बूंद के इसको निपटा सकेंगे हम लोग ठीक है एकदम सहजते याक सॉल्व কৰিব পাৰিম একো ঝামেলা নাই আমি মই বৰ্তমান এইটো ভিডিঅত একো শৰ্ট ট্ৰিক্স দেখুৱা নাই লাহে লাহে শৰ্ট ট্ৰিক্স দিম বৰ্তমান এসআই এর ফর্মুলা কনসেপ্ট एकदम रगे रगे घुमाई যাব লাগিব एकदम ब्लड में हार्ट में किडनी तक भी इसका कॉन्सेप्ट घुस जाना है उसके बाद जब सॉल्व करोगे ना शॉर्टकट में देखना कैसा आग लग जाएगा ठीक है एकदम সৰু क्वेश्चन आरामत सॉल्व কৰিম কি क्वेश्चन দিছে চোৱা ধুনিয়াকৈ বুজিবলৈ চেষ্টা কৰিবা আগতে how much simple interest will 6,000 earn in 21 months 8% per annum how much simple interest will सिंपल इंटरेस्ट निकालने बोल रहा है सिंपल इंटरेस्ट कितना होगा सिंपल इंटरेस्ट निकालने के लिए हमको क्या क्या चीजें चाहिए पहले फॉर्मूला में दिखाया था प्रिंसिपल चाहिए रेट चाहिए टाइम चाहिए और उसको डिवाइड करना है 100 से ओके तो प्रिंसिपल कितना दिया हुआ इधर प्रिंसिपल दिया है 6,000 और देखो आर कितना दिया हुआ है आर दिया हुआ है 8% और टाइम क्या दिया हुआ है टाइम यहाँ पे दिया हुआ है 21 मंथ्स ठीक है 21 मंथ्स दिया हुआ है यहाँ पे कोई ईयर नहीं दिया हुआ है साल नहीं दिया हुआ है ठीक है अभी यहाँ पे जो रेट ऑफ इंटरेस्ट बोल रहा है पर एनम मतलब साल में एक बছৰত 8% इंटरेस्ट लगाब লাগিব কিন্তু যেহেতু টকা ধাৰলৈ দিয়া হৈছে 21 মাহৰ কাৰণে মান্থত দিছে ইয়াক আমি ইয়াৰত কনভাৰ্ট
কৰিব লাগিব আৰু ইয়াৰত কনভাৰ্ট কৰিলে কি আমি 12 এৰে ডিভাইড কৰিম ওকে সলভ কৰো চাবা কেনেকে সিম্পল ইন্টারেস্ট উলিয়াব লাগে কি দিয়া হয় আছে চাবা ইয়াত আছে প্ৰিন্সিপাল মানে ফৰ্মুলা দি আগত দেখুৱাই দিম পি आर टी तो আমি জানো ডিভাইডেড বাই 100 ওকে তো এসআই উলিয়াব লাগে কি দিয়া হৈছে চোৱা পি 6000 ওকে आर 8% टी 21 মাহ নহয় জানো 21 মাহ যদি আছে ইয়াক আমি বছৰত ডিভাইড কৰিব হলে 12 এৰে ডিভাইড কৰিব লাগিব বছৰত লিখিব হলে 12 এৰে ডিভাইড কৰিব লাগিব আৰু ডিভাইডেড বাই 100 হল চাবা দুটা জিৰো কাটিব 12 দি 60 ডিভাইড কৰিলে 5 12 গুণ 60 এতিয়া ওপৰত কি আছে চোৱা 5 8 एंड 21 है तो उसको मल्टीप्लाई करने से क्या होगा 5 8 जा 40 एंड 21 मतलब 4 1 जा 4 4 2 जा 8 एंड 0 840 होगा तुम्हारा सिंपल इंटरेस्ट ऑप्शन नंबर डी होगा सही आंसर समझ में आ रहा है ये हो गया यहाँ पे क्या यहाँ पे कहीं इस क्वेश्चन में स्टूडेंट को कहाँ फंसाएगा इसी जगह पे 21 मंथ्स पे जो सोचेगा अरे सर तो सिखाया था ईयर में यहाँ पे मंथ्स कैसे आ गया मंथ्स आ गया तो घबराने का कोई जरूरत नहीं मेरे भाई क्या करना है मंथ्स है मंथ्स को हम लोग ईयर में कन्वर्ट करना है ईयर में जब कन्वर्ट करेंगे तो एक साल में 12 मंथ होना है तो 12 से उसको डिवाइड करेंगे तो वो निकल जाएगा ईयर में हो गया और सेम टू सेम बाद में डिवाइडेड बाय 100 बुझी पैसा बोलना है नेक्स्ट क्वेश्चन फाइंड द सिंपल इंटरेस्ट ऑन 27,000 at 14 whole 2 by 3% per annum for 8 months ইয়াত ক'ত ফসাব বিচাৰিব ইয়াত এইটো পাৰ্চেন্টেজত ফসাব বিচাৰিব খুব সিম্পল পাৰ্চেন্ট দোৱা না কমপ্লেক্স পাৰ্চেন্টেজত দিছে ইয়াত 8 months থাকিলে আমি কি কৰিব লাগিব अभी जस्ट बोला हूं कि इसको 12 से डिवाइड करना है अब इस फ्रैक्शन को जो मिक्स फ्रैक्शन दिया है परसेंटेज को इसको आराम से निपटाएंगे कोई टेंशन नहीं है ध्यान से देखो क्या निकालने बोला है सिंपल इंटरेस्ट निकालने बोला है हम लोग क्या सीखे हैं सिंपल इंटरेस्ट अगर निकालना है क्या क्या चाहिए पी चाहिए आर चाहिए टी चाहिए और इसको डिवाइड करना है 100 से হয় না নহয় ऐसे উলিয়াবলে আমাক পি आर टी লাগিব और 100 এৰে ডিভাইড কৰিব লাগিব পি আমাৰ দিয়া হৈ আছে কিমান पी कितना दिया हुआ है 27,000 ओके आर कितना दिया हुआ है 14 होल 2 by 3% उसको हम लोग क्या करेंगे इन दोनों को मल्टीप्लाई करेंगे 3 14 जा 3 14 की मान 42 3 14 14 जा 42 प्लस ऊपर का जो है ऐड होता है 44% हो गया टी कितना है 8 मंथ्स उसको हम लोग ईयर में कन्वर्ट करना है तो क्या करेंगे 12 से डिवाइड करेंगे हो गया तो अभी इसको सॉल्व करते हैं यहाँ पे एस आई कितना है प्रिंसिपल 27,000 हो गया आर कितना है 44 बाई 3 अभी टी कितना है टी हो गया 8 मंथ्स को कन्वर्ट करना है ईयर में 12 से डिवाइड करेंगे एंड डिवाइडेड बाय 100 अभी देखो सिंपल सा फंडा 00 काटेंगे 3 से 270 को जब काटेंगे 3 से 27 को कितना टाइम जाएगा 3 9 गुण 27 जीरो থাকিলে লগত मतलब 3 দি 270ক যেতিয়া ভাগ কৰিম 90 বাৰ যাব হল নহয় আৰু ইয়াত 12 আছে 44 আছে 8 আছে 4 দি যদি ডিভাইড কৰো ইয়াক 2 টাইমস 4 দি যদি ইয়াক ডিভাইড কৰো ইয়াক 3 টাইমস 3 দি আকৌ 90ক যাব কিমান বাৰ 30 বাৰ तो की থাকিলে আমার উপৰত 30 into 44 समझ में आ रहा है भाई
अब इसको जब मल्टीप्लाई करेंगे 3 4 गुण 12 2 हाथेर 1 3 4 गुण 12 13 14 আৰু 0 থাকিলে ইয়াক মই কেনেকৈ কৰিছো সাইডত কৰি দেখুৱা যোনে একদমে না মানে গম পোৱা নাই এটো কৰিছো মাল্টিপ্লাই কৰিছো 4 0 গুণ 4 3 4 গুণ 12 4 0 গুণ 4 3 4 গুণ 12 0 2 3 ৰবা কি ভুল কৰিলো 4 গুণ 12 দি হাতে 12 কে 13 এটো 13 হ'ব দেই 1 3 2 0 1 3 2 0 1 3 T 0 কি হল আমার সিম্পল ইন্টারেস্ট হল फाइंड अ सिंपल इंटरेस्ट प्रति वर्ष 8 महीना के दर पे ইয়াত কিবা এটা ভুল হৈছে ক্যালকুলেশনত চাবা কত ভুল হৈছে কত ভুল হৈছে ইয়াত 2 এটা থাকি গল a2 a2 তো থাকি গল হল 1320 ইয়াত এটা 2 থাকি গল সে কি হ'ব 2000 to 2004 13 দুগুণ 26 2640 2640 होगा तुम्हारा सटीक आंसर समझ में आ रहा है एकदम आराम से हमने निपटा लिया क्वेश्चन को बस यहाँ पे मैंने इस 2 को छोड़ दिया था मल्टीप्लाई में तो वो छूट गया था इसका हाफ निकल रहा था तो 2640 हो गया तुम्हारा करेक्ट आंसर ये जो एग्जाम कहाँ पे आया था देखो सीजीएल में आया था एसएससी कॉम्बाइंड ग्रेजुएट लेवल एग्जाम 2023 में यहाँ पे नया चीज कहाँ ये जो मंथ्स को कैसे कन्वर्ट करना है डिवाइड करके 12 से ऐसा परसेंटेज रहेगा तो उसको तोड़ देना है मिक्स फ्रैक्शन को तोड़ के नॉर्मल फ्रैक्शन में लाना है बस एसआई का फॉर्मूला डाल के आराम से कैलकुलेशन करो सॉल्व करो देखो ये सब क्वेश्चंस अभी मैं बेसिक फॉर्मूला से बेसिक तरह से सिखा रहा हूँ कि ताकि आराम से पूरा कॉन्सेप्ट क्लियर हो जाए एसआई में किसी पे भी एग्जाम पे बैठो ताकि सिंपल इंटरेस्ट का क्वेश्चन सॉल्व कर लो ट्रिक भी है शॉर्टकट भी है जो मैं धीरे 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 तुम लोगों को सिखाऊंगा ये क्वेश्चंस देखो ये क्वेश्चन नंबर 3 ए सम ऑफ रुपीज 12,000 इसका मतलब है एक जो अमाउंट है 12,000 अमाउंट्स टू 15,000 मतलब 12,000 পৰা এটা এমাউন্ট 15,000 হৈ যায় ইন 5 বছৰত 5 বছৰত কাৰোবাক তুমি ধৰা ধাৰলৈ দিছা 12,000 টকা কিমান হয় 15 হয় 5 বছৰত এট দি ৰেট অফ সিম্পল ইন্টারেস্ট কিমান আমাক কোৱা নাই কিবা এটা আছে what is the rate of simple interest per annum ইয়াক আমাৰ উলিয়াব লাগিব কি r simple interest উলিয়াব লাগিব simple interest rate উলিয়াব rate of percentage আমি জানো যে এসআই যেটো ফর্মুলাত আমি কোশ্চেন সলভ কৰো তাত কি কি থাকে আমাৰ p থাকে r থাকে t থাকে ডিভাইডেড বাই 100 থাকে ইয়াৰে যিকোনো তিনিটা থাকিলে আমি 4 নম্বৰটো উলিয়াব পাৰিম আমাক ইয়াত উলিয়াব লাগিব এতিয়া কি r উলিয়াব লাগে t আমাৰ কিমান দিয়া হৈছে চোৱা 5 ইয়ার্স প্ৰিন্সিপাল কিমান দিয়া হৈছে 12,000 এটো 12,000 দেই এটো প্ৰিন্সিপাল এমাউন্টস টু বাহি গল কিমান 15,000 হল এটো আমাৰ এমাউন্ট মই দেখাইছিলো যে এমাউন্ট এটো a এটো p p আমাৰ দিয়া হৈ আছে ইয়াত এটো আমাৰ আছে আমাৰ ৰেট অফ পার্সেন্টেজ উলিয়াব লাগে কোশ্চেন মতে এসআই লাগে এসআই তো ইয়াত ডাইরেক্ট দিয়া হোৱা নাই কিন্তু এসআই আমি ইয়াৰ পৰা উলিয়াব পাৰিম কেনেকৈ উলিয়াব পাৰিম ফৰ্মুলাটো ইয়াত চাবা ইয়াত কি আছে এমাউন্ট আছে নহয় জানো এটো এমাউন্ট কি আছিল আমাৰ a আছিল কেনেকৈ প্রিন্সিপাল প্লাস সিম্পল ইন্টারেস্ট আছিলে হয় জানো প্ৰথমত দেখুৱাইছিলো ইয়াত এমাউন্ট 15,000 ইয়াত এমাউন্ট কি আছে 15,000 ইকুৱেল সাইন প্রিন্সিপাল কিমান 12,000 এন্ড প্লাস এসআই আমি উলিয়াব লাগে হল এতিয়া চাবা 15,000 ইয়াত এমাউন্ট আছে p ইকুৱেল সাইনৰ লেফট হ্যান্ড সাইডত আহিলে মাইনাসত আহি যাব আৰু ইফালে ইকুৱেল সাইনৰ সাইডত কি থাকিলে এসআই এতিয়া 15,000 পৰা 12,000 বিয়োগ কৰিলে কিমান থাকিব 3,000 এই 3,000 হলগে এসআই তোমাৰ সিম্পল ইন্টারেস্ট লুকাই আছে মানে মানুহজনে 12,000 টকা ইনভেস্ট কৰিছিলে বা কাৰোবাক দিছিলে এয়া হলগৈ 15,000 টকা কিমান বাঢ়িছিলে ইয়াত ডিফারেন্স 3,000 টকা বাঢ়িলে 12তকে 3,000 12,000তকে 15,000 হল হে যিমান বাঢ়িলে হেয়াই আছিল কিমান সিম্পল ইন্টারেস্ট হল নহয় এতিয়া আমি সিম্পল ইন্টারেস্টও পালো প্রিন্সিপালও পালো টাইমও পালো আৰটো ধুনীয়াকৈ উলিয়াব পাৰিম
কেনেকৈ হ'ব সিম্পল ইন্টারেস্ট আমাৰ উলিয়াব লাগে কি পি আৰ এন টি বাই 100 सिंपल इंटरेस्ट किमान उलियालो आमी सिंपल इंटरेस्ट उलियालो 3000 और क्या क्या मिला हम लोगों को प्रिंसिपल ऑलरेडी था कितना 12000 आर तो हम लोगों को निकालना है टी है कितना साल 5 साल और डिवाइडेड बाय 100 उतना तक सही है ठीक है यहाँ पे जब भी कैलकुलेशन करूंगा ध्यान रखना ये चीज एकदम ध्यान रखना कैलकुलेशन का ये तरीका बहुत लोगों को नहीं आता है यहाँ पे जब कैलकुलेट करिम যেতিয়া আমি ক্যালকুলেশন করিম এটো কথা ধ্যান দিবা ইকুৱেল সাইনৰ লেফট সাইড এন্ড ৰাইট সাইডৰ উপৰে উপৰে মানে উপৰে উপৰে কাটাকাটি কৰিব পাৰো আমি আৰু ইকুৱেল সাইনৰ অকল ৰাইট সাইডত উপৰে তলে কৰিব লাগে কাটাকাটি এটো লেফট সাইডত থাকিলে উপৰে তলে কাটাকাটি কৰিব লাগিব এতিয়া ইকুৱেল সাইনৰ রাইট এন্ড লেফটত দুই সাইড যদি কাটাকাটি কৰিব যাওঁ উপৰে উপৰে কাটাকাটি হ'ব এইবোৰ কথা মই আগতেও কৈছো ইয়াত 12ৰ 3টা শূন্য আৰু 3000ৰ 3টা শূন্য কাটিম আৰু 3 দি 12ক কাটিম আমি কিমান 4 টাইমস হল এতিয়া 4 দি 100ক কাটিম আমি 25 বাৰ 4 25 গুণ 100 আৰু 5 দি 5ক একবাৰ 5 দি 25ক 5 বাৰ এইটো সাইডত থাকিল 1 1 is equal to ওপৰত আছে কিমান r তলত আছে 5 ক্রস মাল্টিপ্লিকেশন যেতিয়া হ'ব এফালে 5 ইয়াত থাকিল equal to r মানে r ৰ ভ্যালু কিমান পালো 5 মানে রেট অফ পার্সেন্ট কিমান হ'লগে আমাৰ 5% বুজি পাইছা এটো CHSL হায়াৰ সেকেন্ডাৰী লেভেলৰ एग्जामत प्रीवियस ईयर क्वेश्चन আহি গৈছিল 2023 ৰ शिफ्ट 3 समझ में आ रहा है भाई एकदम सिंपल तरीके से स्टेप बाय स्टेप तुमको पढ़ा के जीरो से हीरो तक लेके जाना मेरा काम है वो लेके जाएंगे अभी कॉन्सेप्चुअली ऐसे काट कूट के दिखा रहा हूं ताकि एकदम अगर जीरो भी हो आप उसमें आप हीरो बनो कॉन्सेप्चुअली डेप्थ में सीखो फिर जाके ये सब क्वेश्चंस का ट्रिक्स में सिखाऊंगा कैसे आराम से सॉल्व कर पाओगे हो गया तो इस वीडियो में मैं इतना ही रखता हूं तुम लोग कॉन्सेप्ट को समझो 3 क्वेश्चन को धीरे धीरे निपटाओ लिखो करो बार बार फिर अगले वीडियो बहुत ही जल्दी आएंगे और मजेदार क्वेश्चंस लेके ठीक है तो तब तक खुश रहो मस्त रहो स्वस्थ रहो पढ़ाई करो और वीडियो अच्छा लगा तो दोस्तों को शेयर करो ये सब क्वेश्चन के ऊपर ट्रिक बहुत ही जल्दी आने वाला है हम लोग का फेसबुक पेज भी फॉलो कर लेना और यूट्यूब शेयर करना और सब्सक्राइब भी करना साथ में टेलीग्राम मस्ट ज्वाइन करना है ठीक है लिंक में दे दूंगा टेलीग्राम का डिस्क्रिप्शन में चलो बाय